अरे का हाल बा हो कोहली भैया। बड़ा ढेर दिन पर हमरा घरवा आइल बड़ा। बैठा थोड़ा चाय पानी लेके आवत तनी नाश्ता कई के जइहा। अरे ना ना खेसारी भैया रहे द अबे घर से खाना खा के आवते बानी। बैठा थोड़ा बातचीत कइल जाओ। अच्छा नाश्ता पानी ना करबा त ठीक बा, लेकिन ई बतावा तोहके इंडिया टीम से निकाल काहे देहलसन हो कप्तानी से। अरे खेसारी भैया जानत नइखा, संसार के इहे नियम ह। जे व्यक्ति आगे बढ़ेला ओकर पैर धके खींचल जाला, तूहू जानते बाड़ा। समझ रहे हो। अरे हाँ हो कोहली भैया, ई बात तो तू 100% सही कहला। एकदम सत्य बात बोलला कोहली भैया। अरे खेसारी भैया तू अपने से मिलाला ना, तू तो बहुते आगे बढ़ा तारा। और जौन तहार विरोधी पार्टी बा तहार पैर घींचे में लागल बा, दिन रात तोहे नीचा दिखावे के कोशिश करेला कि ना करेला, हमके बतावा तो। अरे कोहली भैया तू तो दिल के बात हमरा बोल देहला, अब का बोली हम एकरा आगे। तू तो पूरा सच्चाई ही बता देहला। ई तो पूरा संसार के नियम इहे चलते बा आजकल। अच्छा ठीक बा खेसारी भाई, उ कुल बात छोड़ा, चल तानी अब अपना घरे हम। ठीक बा कोहली भैया, चल अब हमू चल तानी गाना रिकॉर्डिंग करे। तू अपना घरे जा, हम गाना रिकॉर्डिंग करे चल तानी। धन्यवाद।